ते का सोचत हस? अरे मैं यहाँ ये सोचत हूँ कि इतनी सुंदर गाना, इतनी सुंदर अभिनेत्री के संग मैं काबर नहीं होया। कौन सा गाना की बात कर रहे हैं? शायद तैं अइसन कहा था, जैसे तोला कुछ मालूम ही नहीं। सब करता धरता तहीं है। मोला तो सब पता है। तो तोला पता है तो एमन ला बता ना। हाँ संगवारी हो, ये बात करत हे छत्तीसगढ़ की खूबसूरत हीरोइन शिखा चिदाम्बरे जी की, जेकर गाना अवइया है 20 नवंबर के एवीएम गाना के यूट्यूब चैनल मा। हाँ संगवारी हो, प्रेम युद्ध के मेहमान कलाकार शिखा चिदाम्बरे जी ह वो गाना में परफॉर्म करे हे और बहुत सुंदर गाना है, बड़ा सुग्घर गाना है, ताबड़तोड़ गाना है, जबरदस्त परफॉर्मेंस और जबरदस्त डांस करे हे शिखा जी ह मेहमान कलाकार के तौर पे। तो आप सब ला देखे ला नहीं भुलाना है और जेन जेन ह अभी तक सब्सक्राइब नहीं करे हे यूट्यूब चैनल ला, एवीएम गाना के यूट्यूब चैनल ला, वो मन सब्सक्राइब कर लो, लाइक करो और ओला फॉरवर्ड घलो करो, शेयर करो और बढ़िया बढ़िया गाना देखो। जय जोहार, जय जोहार।